होते खातर अरे सर का करतो रहतो अरे जे बनावती अगले हां तनी के बुझात नहीं के मीटिंग करतो रहतो का बुझाई रे सरस्वती पूजा नहीं आ आइल बा हां चंदा मंगा माने के टेंशन नहीं का कैसा तो बाप चंदा देवला छोड़ सर मोर दे छोड़ वही बे अरे का अपना का सोचता है चल तेरा बाप चंदा मांग से चल तेरा बाप पे चंदा मांग चल बोल फटाफट करता रे चल तेरा बाबू से पहले चंदा मांग चल तेरा पहले तेरा बाबू से पहले चल दो तीन आदमी सावरी मांगा जा पहले चंदा चल फोन पे लेवे का फोन पे बा और दर्शन लाव रे फोन तो रखी बोला कोई बटे रे निकला हो रे सर भाई तो घर में ताला लगल बा तुम बारन कहां निकला हो पोय बाबा नहीं कौन ताला लगल बा चलो सुन नहीं खा चल चल तोरा दूधू को ताला लगल बा एगो ताला ना दूधू को ताला लगल बा तो सब छोड़ छाड़ के भाग गइल बारस चैनल देख के डर से हां चल देख डर से सब भाग गइल बारस छोड़ चल ए मुसवा आवेले चाय ना ले ले गप पल आवत रे बाबू चंदा मांगो जा चल ना कौन ताली का मांगो सोन चल ना चल साथे रहबे नु चल ए चाचा चंदा खाती आइल बानी सोन कौन चीज की चंदा सरस्वती पूजा के कितना लागल बा चंदा 500 रुपया लागल बा घर पीछे घर पीछे 500 हाँ। 500 के मुंह देखला बड़ा भगवान की जाए जी देख रहे ना कि सोन सब कोई 500 रुपया लागल बा पैसा लेके सब खा जाए के बा चंदा खाए मांगा सोन, ना देबो, कहना देबो तो। चलो भागलो चल ठीक बात आज बारी प्रणाम सोन हां रे सुन ना गांव में उतना दिन से घूमत है चांदा के देते नहीं थे का कइल जा क्या कर जा लसन को मछली घेर के मांगल जा चल घेरब चल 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 पागल है सब का कइल जा बस तारी त छोट बा ले डंडा ले लगा बस सार रे साला घोड़े से खारा भाई 60 रुपया छोड़ ला त ना ओया ओया दे आवो आवे साल लोग के आवे दे लगाओ चंदा दे हमरा रे माथा चूत में डाल नहीं खुला मार देबे नु ना दे त हवा खुली ओ नो खोल दे गबड़ा ए हो तो भूजा रोक ऑन कर दे आवत आवत चंदा मांगो तो सरस्वती पूजा के जाई नु ठीक बात जाई नु लोग ठीक बा जाई It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. रे तो भैंस आवतिया Oh no एक दूसरा दूध दे रे वावा ता सो कर बस स्टार्ट कर बस
पैसा ना बचल हां का करे ओ भाई ओए प्रणाम, जय हिंद। मैं योगेश डांसर हमारे मित्र और साथी के साथ एक कॉमेडी वीडियो शूट कर रहे हैं जो राहुल राजा गोस्वामी ऑफिशियल के नाम से यूट्यूब के माध्यम से आपके पास जाएगा, जिसको कमेंट शेयर और लाइक जरूर करें। और ये लोग मेरे साथी हैं जो अंकित, रोहन, छोटू, रवि किसान, आशीष, सोनूगिरी, आनंदगिरी, हमारे ये लोग जो साथी हैं ये कॉमेडी वीडियो शूट कर रहे हैं। जय हिंद, बाय बाय।